बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर रामनगर ते अनमोड या रस्त्याच्या मध्ये असलेल्या तिनेघाट हांगासर एक भीषण अपघात आज सकाळी घडलो आसात आणि या अपघातात एक जागीच ठार झाल्याची घटना घडलात आणि त्याच्यात सुमारे 6 जण आसात ते जखमी आसात। आमकां पोलिसांनी दिल्या माहितीनुसार ही विजयानंद या नावाची जी खाजगी बस आसा ते बेंगलोरसून गोव्याक येवपाक लागली। त्याचबरोबर ही जी खालती पडलेली जी मॅग्नीज वाहतूक ट्रक आसा ती ट्रक ही गोव्याच्या दिशेने वचपाक लागली। मात्र त्याच वेळाचेर ही बसीन या ट्रकेक ओवरटेक करपाचो प्रयत्न केलो। त्याच वेळाचेर गोव्यातून कर्नाटकाच्या दिशेने येवपी एका ल्हानशा माल वाहतूक टेम्पोक या बसीन धडक दिली आणि त्याच धडकेत जो टेम्पो चालक आसा तो जाग्याचेरच ठार जाल्लो आसात। तशेंच बसमधले सुमारे 5 जण आसात ते जखमी जाल्ले आसात आणि त्या जेन्ना ॲक्सिडेंट जाले त्याच वेळाचेर गोव्यासून कर्नाटकात एक दुचाकी उलरली आणि ॲक्सिडेंट टायमाकच ती दुचाकी थंय आसल्या कारणान त्या दुचाकीचोही त्या टेम्पोक धडक बसली आणि तेज्यात तो दुचाकी स्वर आसा तो खानापूर तालुक्यातलो तो तेका किरण पाटील म्हणून अशें तेजें नांव आसात आणि तोही जखमी जाल्लो आसात। तेजो हात तुटलेलो आसात। ह्या घटनेची माहिती मेळ्ळ्या उपरांत रामनगरचे पोलीस आसात ते घटनास्थळी दाखल झाले आसात आणि त्यांनी पंचनामो सुरू केल्लो आसा। स्टुडंटा खातीर तिनेघाटसून प्रमोद फोंडे।